हमारा बस के बाप पावर है जैसे शुरू है जैसे खत्म। अरे भोसड़ी आईफोन ना है अल्ट्रा हुए अल्ट्रा का आईफोन का बापे न हो का हो। भोसड़ो कहलू कि बामल कमजोर हो गइल बा चल पानी चढ़वा दी बेहोश करवा के किडनी निकलवा दे। ई तो हमार टेक्नोलॉजी है अपना मन से तू मानते ना हम का करब। देख ला अपन बमला के किडनी निकलवा के बेचवा के अल्ट्रा फोन चला 26 अल्ट्रा 26 चलाते। अब बतावल जरूरी बते का ए रानी एगो किडनी पे ढेर दिन ना जियो ओसे का मर जब तो देवल जी खलिए न बान को बियाह भइल बा तेसन तू ना तो हमार जिंदगी के तू तेसन तो पापा सोच अगर बिगड़ जाई हेहारी होल करवाएंगे। अबे डील का तुम्हारा 3 करोड़ देगा बात किए है उस दिल में छाटा छिनार बसल भाई सब बेच देलू आइ रे 3 करोड़ के 6 करोड़ के सामान हम बेचले नहीं खी जइया थूरी दूसरा संग पकड़ा तू पकड़ा थूरा ए भो रानी से ना कल जला तार के मोबाइल रहबे लगा के लगा के लगा के लगा के फेर लबली जान ले बेकारे पो क्यों नहीं बीच में लौकते रे जान जे भोजन में घा हो गेल पेटे में। हां हेलो गरवैनी ना हेलो हाँ कार्टून ही है ना मेरा नहीं अल्ट्रा अको जी दवा बीरो ना लेनी है रहुआ यार सुनो भतरे लौकत हमार किडनी करवा के अल्ट्रा फोन खदे जी इतना बता किडनी की करवा के अल्ट्रा फोन पागल आइल बड़ू का ज्यादा फटल करब चोरी करे में आगो सुतर मोखिया काट के बेच दे 20,000 पर जीवित आंख 20,000 की किडनी बेच के अल्ट्रा फोन ढेर दिन राड हो हमार बताल हम कुछ करी हां ये अरे मत सुन के बोल तो क्लास बोलती जाय तो रानी लागा मत चल बाड़ किडनी बेच देला मेरा अनु खा एक और बेच सकते हमर मौगी ले खबर का उलूलू फूलू को दे लूडू फूलू एक और बेच दे तो काल छोड़ दे राजो बनाना काट के दाम कर दे यानी के मजा मार लग जा लाइन नहीं खून मने अल्ट्रा खाती हम बता एगो लील बना दो एगो बात बताई में अरे भोसड़ी तू लुटे भी हमरा का जाई चलो बना ऐसा फोन देख रो खबू चलल होई फूल दुनिया में ला अय्या एगो बना कौन चालू होला बना कितना ब्यूटीफुल लग रही मैं इतनी ब्यूटीफुल में क्या रानी करूं चल घर पर नाचो तो ना हेलो दोस्तों मेरे बॉय का लगबे मेरे भतार के भतरू के मैं इनका निकलवा दे थोड़ा चढ़िया खोल के दिखा दे हम चढ़ी पहने हैं बता कितनी बेच के अरे मत कहो बक कुछ मेरा न पैसा जा रानी ए देखा मारा बक बोसड़ो गोल वाली भतार संगे बाजार घूमे आराम से नारियल पानी पी मिली तो हमके आई हो चाची जी और पतो रहुआ के डस ले लासा हमारा के काहे के डसी बाजार गइल बे हम ओके डसा तनी नारियल पानी मंगा के पिए तनी ये बहिन ये कनिया रोहित न त एको घोट ना पिए दी नारियल पी के स्कूल में आवत नहीं अल्ट्रा किन ले बेरन बेटो के किडनी बेच के जी हां सबे ही तो बाजार गइल बन हम जात नहीं बाजार में ए माई ओको फिल्म दिखाए तू कुछ फिल्म जानत देखावे ना किडनी बेचवावे लेवल बिया कैसे जानता नहीं पूरा गांव में प्रचार करता होतिया कि किडनी बेच के किले बनी अल्ट्रा है अल्ट्रा मैं ढोनी देखा के वीडियो बनावतिया आई हो बाबू अरे हमार लाला के जानवा रानी ले ही लिहलस आई हो बाबू कहवा देखल और बेटा ना मेहर माउक बाटे आय मेहरानू कह दी कि किडनी बेच के हमके तू अल्ट्रा दिया आईफोन दिया हम बेच के दिया दे अरे एकदम नतिया में हर मौक बाटे एक कनिया झोरा में रखा लोग निकाल के बेच दल से आई फारन गोल गइल हो हे जो रोलटे पोटी साटा देखनी कहवा बाहो कनिया कहवा गांव में घूमत और का जाई लाम लाम बस कर ये हम है बनला कितनी फेल आ गए घर है ओ ये देखो चूल्हा है ये हम है ही वायरल करेंगे अपना वीडियो सड़ो रील बनाए के चक्कर में किडनी बेच काहे ये वो काम बा पूरा दुनिया का नाच न चले बा डॉलर कमाएंगे अच्छा जब तू डॉलर को तो जानती अरे भाई ओ हमार लाला ओ लाला ओ आई ओ गाड़ी मर भी तुम्हारा पहले ही ले ली
आयो हमार करे जाऊ आयो हमार सोना अरे जिंदा बा मुंह नहीं खे मत लागो मार देव अरे डाली जब इंस्टा पर रील राजा जी धक्का धक कमेंट में मिले दिल राजा जी। अरे छिनारी एगो मोबाइल किने खाते हमार लड़का के जिंदगी के साथ खेल मोबाइल मत कहो साना सोना के चैन आयो हमार करे जाऊ अरे दा मत कैसे लेता हमर किडनी बेचैल बा के कुछ फोन के बाजत नहीं खोद के तो कैसे बेच दे से तेरा पता बामल देखो हम बात बताओ तनी रानी बाबा सुनो हम बताती काहे खाती खोद में नहीं बेच रही रानी रानी कोले बार दोगला तू मर दे अरे राजाऊ हम तार किडनी के सहारे सीढ़ी धो के हेजा दिल पर जाएंगे आ दिल में देखेंगे कितनी साली लड़कियां छोड़ो कुछ दिन के मेहमान अरे कुछ सवाती अपन पति के लंबी उम्र खातिर कहो मेरा कौन कौन व्रत रखेली करे नी ना मंगो सूत ओई करे के ना किन्ने बा कहती है कि चलो बमल कमजोर हिल वाला प्यार करे में दिक्कत हो तो चलो तो पानी चढ़वा दी बतावत का बा बिहार कर देना सुने। से कम निकाल दे सुनो एक बात कही हो का तारस बार के बगल देखो बिलिया बगल हेजा दिल में के बा हरी मारो हां मुआई ना अब का हम कहिए हमार बच्चा अरे हमार लाम लाल घरे आ गए कितनी देखे हाँ फोन देखे बात ऐसा माना दरअसल दसरल ई गई रही है हमरा हॉस्पिटल में अच्छा इनकर किडनी बेचे ठीक ना हमारा हॉस्पिटल में कुल काम होला ना अच्छा डॉक्टर आई जबरदस्ती कैली है बहुत उल्टा सीधा करत ले ठीक ना तो इनकरा आधार नंबर और पैन नंबर से 1.5 लाख रुपया का कर्जा दे के आ इनके 1.5 लाख रुपया नगद दिहल बा निकालल नहीं खे पूछो नहीं के भाई आई हो डॉक्टर चरानिया बिना फथले फथले भरस्ती नाटक कइले भरस्ती तेरी मां के नाटक कइले बा ए भोस रोज कुछ नहीं के कुछ नहीं के डॉक्टर आय हो बाबू आय हो तरह ने टेपावा मारल हो तो क्वेश्चन तो बुझा तड़े में तो हम ही नेट लेकिन 1.5 लाख रुपया जमा करी है न तो कल सुबह एफआईआर करब आ पुलिस आके तोरा करे मोबाइल में अच्छी रानी अब अब हमरा हॉस्पिटल में हंगामा कैले रही भाई अच्छा ठीक है डॉक्टर साहब हम कल क्वेश्चन चुका दे बाबू कितनी बैग रानी लोग कहेला कि भगवान के स्वरूप आज हम देख ले आने ठीक बा 1.5 लाख रुपया लेके पहुंचा दियो ठीक बा गोइला के फिल्म देखा डॉक्टर नहीं चला तो जाना बचा ले हमरा के माथ होते जे हम बाहुबली बनब बनाओ रीले बनाए खातिर तोरा संग ना मुंह फूकने यार पटाएंगे जबरी वाला आधा बीघा जमीन बेच देब लेकिन कर्जा चुका हमार लड़का के क्रिमिनल बढ़ के हमार जमीन बारे आय क्या के चुकाऊं नहीं कॉली हंस बेटा बेटी हो रहा है ए बाम नाच को भाई कॉली हंस